एक गांव में एक भैया रहे। वाह वाह वाह। पर प्योर अंगूठा छाप रहे। धन्य छे। पढ़े लिखल कई थो नहीं। जरा नहीं। 600 को पेंट पेर। हाँ। 600 की घड़ी। घड़ी। बढ़िया सूट बूट मर है। हाँ। गला में बढ़िया टाई लगाए। हाँ। भैयो आंसू देखा जो कोई वकील होए। जैसो भूतपूर्व सरपंच होए। सब लोग। हाँ। उनको कि भैया आंसू देखा जो पढ़े लिखेल होए। पढ़े लिखेल होएगा। पर प्योर अंगूठा छाप थो। हाँ। आप जी। वो की शादी। हाँ। खंडवा जैसा शहर में हुई। सिटी में हुई गई। भैया को हाँ। किस्मत इतो जोरदार। कसो। वो की घर वाला ही कॉलेज करे लड़की मिली। धन्य छे। अब हाँ। उनका ससुर की खंडवा जैसा शहर में किराना दुकान थी। हाँ। तो उनने उनका पावना का नाम की चिट्ठी लिखी। कसी। उनने कहे कि तुम भैसावा में काई करो। काई करो। तुम तो सीधा खंडवा ही जाओ। खंडवा ही जाओ। और यहाँ दुकानदारी बहुत चल रही। हाँ। तो तुम दुकान पर बैठी रही जो। बैठी रही जो। और हम इंदौर से माल लाया करूंगा। हाँ। अब चिट्ठी वाला ने चिट्ठी दे दी। दे दी। एक कहीं पढ़ता आवक है। जरा नहीं। वो का जो साथी लोग था उनका कही कि भैया मैं चिट्ठी में काई लिखेल छे। ससुराना भेजी यार। वो कही कि भैया मैं चिट्ठी में ये लिखेल छे। हाँ। कि तुम भैसावा में काई करो। काई करो। तुम तो खंडवा ही जाओ। चली जाओ। तो तुमका खंडवा बुलायल छे तुम्हारे ससुराल में। हाँ। तो उनने कहे कि यहाँ उनने कहे कि तू यहाँ करेगा काई। करेगा काई। तो क्यों नहीं हो कि वहाँ चली जा तो अच्छो तुका ये तो मिली रहो नहीं तो यहाँ फोकट परेशान ही रहेगा। हाँ। तो भैया जी कहल छे। काई कयो। कि ससुराल है बड़ा सुख का साल। साल। कहल छे। काई। कि एक दिन की पाई। हाँ। एक दिन का पावना। दूसरा दिन की पाई। अन तीसरा दिन कई अक्कल गांव गई। गांव गई काका। पर आजकल का पावना होन। हाँ। बनी ठनी न जाए। बराबर। 10 दिन की पाई। हाँ। 10 दिन का पावना। पावना। 20 दिन की पाई। पाई। अन एक महीनों कभी ससुराल में नहीं रहा तो की पहचान भी काई। पहचान भी काई। अब। हाँ। पोईची का खंडवा। खंडवा। उन्होंने कोई पौना जी। अरे आओ पौना जी आओ। बैठो। माना तुमका एका वास्ता बुलायो। कसो। कि किराना की दुकान बहुत चले। हाँ। तो तुम एक काम कर जो दुकान पर बैठी रही जो। काउंटर संभाल जो। और हम इंदौर से माल लाऊंगा। हाँ। अब उन्होंने कोई एक काम कर जो। काई। जो भी गिराक आवनी। हाँ। तो तुम नगद में सामान भेजो। नगद ही में भेजो। उधार मत दे दीजो। हाँ। उनको कि ठीक छे। ठीक छे। आप पौना जी का पठार दो दुकान पर। बराबर। आप गिराक आव। हाँ। तो कहीं को नगद में ली जाए तो ठीक। ठीक छे। आने कहीं को उधार आड़ो कभी आई गो। आई गो। तो बंठ्या डालम नमामि बिगड़म। वाह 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 वाह। अब वहाँ का एक बेचारा कहीं आवो की लिखता। काई आवो वख। कहीं को उधार आड़ो या तो फोकट में आड़ा रेकटा खैच। खैच। 4-5 दिन में ससुरा जी रजिस्टर का चेक कर। शटर ना खाली देखाना लग गई। उनका क्यों पवना जी। हाँ। तुमने MIU लिखो तो यो काई आए। काई आए। तो कही ये उर्दू आए। उर्दू की भाषा छे। राम हमारा राम भैया साउंड मास्टर जैसो तो बिल्कुल चलाक। हाँ। उनने कोई की उर्दू में लिखेल छे। हाँ। उनने कोई की आसो। हाँ। उनने कोई की भाई होय भी। खंडवा में तो स्कूल ही नहीं उर्दू की। आप। हाँ। ससुरा जी माल लेने का चलेगा। इंदौर चलेगा। इंदौर चलेगा। हाँ। अब इंदौर चलेगा। हाँ। भगवान की ऐसी मेहरबानी हुई। कसी। कि इंद्र राजा की कृपा हुई तो इतनी बरसात हुई। हाँ। कि ट्रक रास्ता में ही गड़ई गो। गड़ई गो। तो उन्होंने चिट्ठी लिखी पावना का नाम की। कई काई लिखी दियो। उन्होंने कही पावना जी। अरे जितनो भी सामान छे ने तुम नगद में बेचजो, बेचा कर जो, उधार मत दीजो। हाँ। अभी ज्यादा बरसात हुईगी। अले टरक फसेल छे। ये 2-4 दिन के आना कोनी नहीं आव तो। अब चिट्ठी वाला ने चिट्ठी दी दी दई दी। अब एक कहीं पढ़ता हो कहीं नहीं आव तो की दादा। तो हाँ ओखा अपना नसीब का नाम को रोनो आईगो कसो कि यार कभी हम 2-4 क्लास कभी भणी ले तो आज अपनी भी कुछ शान रही जाती, पोस्ट रहती दादा। तो भैया हाँ अब एतरा में वो की सासू रोटी बनाती थी, बनाई रही थी। तो अपना नसीब का नाम को पावना जी को रोनो आईगो, रड़नो आईगो। तो सासू ने कही कि जवई क्यों रड़ी रहा है, क्यों रड़ी रहा? एक हाथ में चिट्ठी छे। हाँ आसो तो नहीं होए जी कि मारो धनी कहीं चका माई गो होएगा, टरक माई गो होएगा। अन पावना जी का हाथ में चिट्ठी छे, खबर लगी गई। अन ये रड़ी रहा है, रड़ी रहा। तो हाँ सासू जी भी रड़ने लगी। हम भी एको साथ दे दो पावनाच को। सासू जी भी रड़ा, पावना का पुछणु ताछणु रड़ने लगी, रड़ना लगेगा। आ वो की छोरी जायल थी पानी, वाह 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 पानी लिकाई। हाँ उन्हें कहो कि मारी ये तो दुई जन रड़ी रहा, भाभी भी रड़े न मारो धनी भी रड़े, धनी भी। तो छोरी भी रड़ने का लग गई। हम क्यों नहीं इनको साथ देऊं? पटेल दाजी का सेठ दाजी का हाँ कुड़मा का 10 घर था। वाह भाई वाह सब बाई आएगी ना, सगड़ा आएगा। चौकी चौ बैठेगी ना, बैठेगा। पूछणु ताछणु हाँ सबने न रोनो चालू कर दिया। न बोलेगा टरक ही फसेल थो। अब हाँ गांव का 2000 पटेल दाजी होना आया। हाँ उनने कहो काई कहो बाई होन चुपकी रहो चुपकी रहो, क्यों रड़ी रिन्ना काई हुई गो? तो सबई हाँ बाई ने कहने का लगी काई काई कहे काई कह पटेल दाजी सी। हाँ कही कि हमारो जवई रड़ी रो तो हम भी रड़ी राज रे। पटेल दाजी उनने को क्या है? हाँ तुम्हारो जवई रड़ी रो तो तुम रड़ी राज, रड़ी रा। तो कही वो पवना सी। हाँ केरे फोकट छंद, फोकट छंद तूने फोकट में क्यों बैंड बाजो लगाई दियो, क्यों लगायो, तू क्यों रड़ी रोज? हाँ तो वो कहे काई कहे कि हाँ तुम्हारी चिट्ठी का नाम को रोई रो रड़ी रो। तो वो कहने का लगा पटेल दाजी काई कि केरे तुका शर्म आनो चाहिए, आवणु चाहिए। तूने ये बाई ना का फोकट में रोवाड़ दी। हाँ तो भैया जी थोड़ो बहुत स्कूल जब भी पढ़ी लेना चाहिए। वाह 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 अगर कभी नहीं पढ़े लिखे है नहीं तो बहुत काटना पड़े। हाँ अभी हमारा हाथ में चिट्ठी आएगी तो हमको पढ़ते नहीं आओ, नहीं आओ। गोपाल कृष्ण भगवान की जय, नर्मदा मैया की जय। भैया जब उसी समय का बीच में अरे हेलो क्षीर सागर का अंदर सोयल था भगवान। हाँ साहब।